स्टार डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मुस्तफ़ापुर दक्षिण शहर बिहार में आपका स्वागत है। और हमारे बीच आप लोगों के बीच देख रहे हैं अभी सिंगर पंकज निराला, जो कि बहुत ही सुपर डुपर प्लस राइटर भी है, राइटिंग भी करते हैं। उनका बहुत सारा गाना लिख चुके हैं और आइए इनका सुनते हैं लाइव शो स्टार म्यूजिक से। म्यूजिक प्ले। राजा बीतल जाता रख के बेरिया रंगा काहे करतानी एतना देरिया के सही ना। राजा बीतल जाता रख के बेरिया रंगा काहे करतानी एतना देरिया। हाली पियरिया माथे बनली पगड़िया, हाली पियरिया माथे बनली पगड़िया, हाली छठी घाट चली सैया जी मथावा पदौरा उठल सैया जी, छठी घाट चली हाली हाली सैया जी मथावा पदौरा उठल सैया जी, छठी घाट चली हाली हाली सैया जी। हमारा नाम बोलिए और देख रहे हैं किशन कुमार कृष्ण को। मैया के घाटे हाली से दौरा उठाले नमाते, बबू बबुआ के ले हो साथे बड़ी भी सैया रहिया में बाटे। होला भी छठी मैया के घाटे हाली से दौरा उठाले नमाते, बबू बबुआ के ले हो साथे बड़ी भी सैया रहिया में बाटे। केला से बना लियो लेके सुपावा सजनी, केला से बना लियो लेके सुपावा सजनी, देखी चाची संगे जाले चाचा जी मथावा पदौरा उठल सैया जी, छठी घाट चली हाली हाली सैया जी मथावा पदौरा उठल सैया जी, छठी घाट चली हाली हाली सैया जी। मैया के महिमा महान बा, एही से मैया के पूजत जहान बा। यूपी बिहार में होला पूजना, जगमग करेला माई के भवनवा। ये सैया देखी ना, छठी मैया के महिमा महान बा, एही से मैया के पूजत जहान बा। यूपी बिहार में होला पूजनवा, जगमग करेला माई के भवनवा। राइटर पंकज निराला बाटे माई के सहारा, राइटर पंकज निराला बाटे माई के सहारा। आज सुबीर के भाग खोले जी मथावा पदौरा उठल सैया जी, छठी घाट चली हाली हाली सैया जी मथावा पदौरा उठल सैया जी, छठी घाट चली हाली हाली राजा जी। राजा बीतल जाता रख के बेरिया रंगा काहे करतानी एतना देरिया के सही ना। राजा बीतल जाता रख के बेरिया रंगा काहे करतानी एतना देरिया। हाली पियरिया माथे बनली पगड़िया, हाली पियरिया माथे बनली पगड़िया, हाली छठी घाट चली सैया जी मथावा पदौरा उठल सैया जी, छठी घाट चली हाली हाली सैया जी मथावा पदौरा उठल सैया जी, छठी घाट चली हाली हाली सैया जी।